बहुत होवत हवय स्वामी। ये गंगा। हाँ। अच्छा ते जहूँ कहत रहे मइके। हाँ। अब महूँ सोचत रहेंव गंगा। हाँ। अगर कोनो ला अगर निमंत्रण भेज देबो। हाँ। ते तो गलत होही। गलत होही स्वामी। ते सही बात ला बोलत रहे गंगा। हाँ। एकर से अच्छा ना। हाँ। ते स्वयं जाबे। हाँ। अउ माँ अउ बाप ला ते ह निमंत्रण देबे। हाँ स्वामी। कि हमर इहाँ सिंघनगढ़ मा, हाँ, गांव भर हम भंडारा करे हन। हाँ। अउ पिताजी ला अउ माता जी ला, हाँ। कुल परिवार ला ते ह बोल के आबे। ले ठीक हे स्वामी। आज देख तो गंगा, काई? आज 2-2 साल ह बीत गे, ते ह तोर मइके म नइ गे हस। नइ गे हँव स्वामी। आज जब तोला देखही त तोर माँ बाप के दिल ह कितना प्रफुल्लित हो जाही गंगा। अब्बड़ स्वामी। अउ आज तोरो चेहरा ला देखत हों त, हाँ। माँ बाप से मिले बर कतका ललाइत हावे। हाँ स्वामी। है ले ना? तुमन जावा कोतवाल काका घर। हाँ। अउ मैं जात हँव माँ बाबूजी घर। अच्छा ठीक हे गंगा, हाँ। मैं जावत हों ना। ले जावा। आई, ईमान कसम हो, मोर माँ अउ बाबूजी देखही नहीं, त एकदम खुशी के ठिकाना नइ रही, तइसे लागथे या। काबर? बहुत दिन हो गे मइके घर म गे नइ हँव। चल दई मैं जाहूँ, सुंदर नेवता दे के आवँव मैं, हाँ। चल, महूँ चलथँव, गंगा के आए के पहिली कोटवार कका ला मैं जाके बोल देथँव। ए, इही घर ला बताइस हे, इही घर ला बताइस हे, पूछे रहेंव त, इही कोटवार कका के घर हवे। ए, कहाँ गा? कोन जी? अरे मैं सूरदास अउ दीपक हरँव गा। ए दाई, वो आगिस का वो? देख तो कोन आहे रे चिल्लात खिक ककन। अरे दरवाजा तो खोलो गा। जब कभी देखबे अच्छा खाए पिए के बेरा रही, ओतकेच बेरा चिल्लाही। ते हे कदे सुते हो? कोटवार कका। ये वो सुंदर हे, मछरी साग रांधे तो ओकरे बाद हे, वो कटोरी दी की के। बोल, खेदू कते नहीं हे की के। सुते बेटा। हाँ। ए या। ए दई, देख। हाँ। ये सुनत हो? हाँ। ये हे कोटवार घर हे का? ये हे? गांव के। हाँ, कोटवार घर हे। गांव के कोटवार घर हे। हाँ। अरे, त तो तुमन ह काकी हरव, पाँव परत काकी। काकी पाँव परबे गा? अरे, काकी महतारी होथे धर्मशास्त्र में, काकी के पाँव छूथे। समझ आता। वाह, ए सुखड़ू। कैसे हो गए सुखड़ी? भैंसी आते, मोला सुखड़ा कहते का? भैंसी सही बताया। हाँ? है? हाँ? देख तो लइका ला, आज गौटिया घर, कतका बिचारा आज मोर घर आइस हे, कतका प्यार से लगिस हे, काकी महतारी कहिके पाँव भी चल, पाँव परसो के अपन यही करिस हे, पालन छुआए में है, लेकिन देख, वो बिचारा आज तब मोला आथे महतारी टेप के, जानथस? हाँ। तेला काय कथे जानथस वो? काय कथे? हाथी ना मांगव मैं हा, घोड़ा ना मांगव मैं हा, नइटी ला मोर बर लान दे वो। नइटी लानहूँ तोर बा? तहन ब्यूटी पार्लर जाबे तहन फेर। वाला गात रिहिस वो, तेला सुने में गे रहे हूँ, है? हाँ। वो खेता नहीं, हाँ। है? तो दोनों झन ले तो बढ़िया ले तो प्यार से भारी मस्त हो गए वो। आए हे, वो दे आए हे बाबू हा। कौन आए हे, कौन आए, चलो बता। सूरदास बाबू हा। हाँ। ए, या, तही हरस कोटवार गा? त ते कोन जी? अरे, मोला भुला गे गा? अरे, भले ही रब बात मत बोलो, रब बात काबर बोलत हो? माता बहिनी बेटी बैठे, इतना रब बात बोलो, हमला का करना है भैया तुम्हारे? मोला नहीं पहचाने गा? मोला तो समझ नहीं मिलत हे, बाकी थोड़ा थोड़ा समझ मिलत हे। अरे मैं आवाज से जानत हूँ मैं, हाँ। ऐसे तो आवाज ला तोरो मैं पहचानत हूँ। जी आज ये सिंघनगढ़ गांव में, जिहाँ मैं भीख मांगत रहे हूँ गली गली में। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अब एक ठो रुख के छैया में बैठे रहे हूँ, अउ ते मोला मिले रहे। ये दीपक हरे जी? हाँ, वही। ए बाबा, मोर तो ते भतीजा अस रे। बाप रे, नहीं, काका। खुशी रह, खुशी रह। आओ, ए हो। कैसे काला देखत हस गा? ते तो सूरदास रहेस रे, कइसे तोर अतका शक्ति भावना हे? तो भगवान के दुआ से तोर आँखी कान पूरा साफ, तोर ड्रेस व्रेस सब बदल गे, पहिनना ओढ़ना सब बदल गे। कका, हैं? तेकरे बा कबीरदास जी लिखे हे काय? कइसे? सदा तोराई ना फूले, सदा न सावन होय। हाँ। सदा तोराई ना फूले, सदा न सावन होय। सदा जिंदगी ना रहे, सदा न जिए कोय। कोई। त इंसान के जीवन के परिवर्तन कर्म के हिसाब से बदलथे। अइसे। त ते मोर करा। तो आज मोर पत्नी जो रहिस हे कका, हाँ, हाँ, हाँ। वो बड़ा धर्मात्मा हे, धर्म में चलइया रहिस हे, आज माता के भक्ति रहिस हे, जेकर प्रताप से आज मैं जनम के अंधा रहेंव कका, जेकर नेत्र ह दिखे बर लग गे। सही बात, सही बात। आज मोर जीवन ह सफल हो गे। त ते मोर कर मुलाकात होय आयस बेटा। मुलाकात करे बर आए हूँ कका। ओहो, बहुत धन्यवाद, एक ठन अउ बात कहे बर आए हूँ। कइसे? कि हमर पत्नी ह जो नवरात्रि में उपवास रहिस हे। हाँ, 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 हाँ। तो आज अष्टमी नवमी के पर्व हे। तो गांव भर ल, सिंघनगढ़ ल हमन भंडारा भोग कराए हन। आज माता के कृपा से हमर पास अन्न धन सबसे भरपूर भंडार हवे। तो मतलब भंडारा देना हे कदे? भंडारा देना हे, त ते गांव में जाके आवाज लगा देते। पूरा बस्ती भर? बस्ती भर ला। कइसे रही? एक एक झन रही कि पूरा रही? झारा झारा लोग लइका सब। अरे बस। अब एला हम का पूरा करबो? हाँ। माता जी ही पूरा करही। देख तो जय, है? हाँ। आज वो लइका ह, आज हमन ह तीरथ धाम में गेन, ओला लानेन, ओतका बड़ गौटिया ह, ओला हाथ धरा दिस। आज वो बेटा के आँखी फूल गे, मतलब ओकर आँखी खुल गे, है? तेकर नाम से वो ह, मतलब भंडारा देथे, तो जाओ गांव गांव चिल्ला देबे। सुन तो। हाँ। ते तीर तखार के दू चार घर ले ते बोल। अब मैं ओती लेने डिपरा पारा को चिल्लात हो, चिल्लात चिल्लात। तब मैं कका, हाँ। आय? त एकर लेन देन कतेक लगही गा? देख, वो तो तोर हमर आपसी बात हे, पंचायत से मोला अलग मिलथे, सरकारी तनख्वाह अलग मिलथे। हाँ, हाँ। अउ घर संबंधी के अलग हे, तोर हिसाब से जो देना रही ते दे देबे। ले ठीक हे कका, है ना? ते जाके बोल देबे, हैं? हाँ, मैं तोर सामने में चिल्ला देथे, सुन ले। हाँ, ले ठीक हे ना। सुनो, सुनो जी हो। कन्या भोग कराही, ये दीपक घर, अपन अपन घर ले भात साग रांध के आवा, दुर्गा के सामने में खाए बर हे जी हो। अरे कका, कइसे ते बोलथस गा? कइसे? काय बोलथस ते अभी? ठीक तो कहाथों जी। अपन अपन घर ले भात साग धर के आहू अउ दुर्गा बइठे तेकर सामने में तुमन बइठ के खाना खाहू। मतलब ते हमर इहाँ इज्जत लेथस। कका, अपन घर ले भात साग लान के कइसे इहाँ खाही? अरे हमर घर में आही, हमर अंगना में आही, हमर दुवार में आही। अइसे? माता रानी बइठे हे तेन जगह में। हाँ, हाँ, जे बूता काम जे होहू, ते उत्ता धुर्रा जल्दी रांधो। या। अउ टिफिन धर के आ खींच के बइठ के, के संग खाना हे जी हो। अरे दादा, अपन घर ले खाली आही, हमरे घर खाही गा। अइसे? माता जी के जगह में खाही, अपन घर में खाना पीना कुछ मत बनाही। मैं कसम धर के आ जातिस त तोरो बांच जातिस कहात ए देख, भंडारा बा। हाँ। ए ले। भंडारा बा घनाराम यादव, अउ का कहेगा? नरेश यादव, ये भंडारा के लिए अर्पण करे हावे बेचारा 100 रुपया। या, बहुत। दान दाता देखत हस? हाँ, सही बात, सही बात। सिंघनगढ़ में अइसन अइसन दानी हे जे एक झन भंडारा करा सकथे। सही हे। तब जी। हाँ। त ते अइसे बोलबे, माता रानी के दरबार में आही अउ कुछ लेके मत आही, सिर्फ प्रसाद पाए बर आही। अउ हमर सुनो, एक ठन अउ, ये माता रानी के दरबार में आना हे, तुमन ला कुछ नहीं लानना हे हो। अउ जे धर के लानहू, ते हमर कोतवालिन के ओटी में दे दूहू जी हो। सबो झन आहू, मोर खाता खोलवाहू। मैं ये पारा लेवता थे। आबे। अउ माँ ला सुंदर मैं हा नेवता देहूं अइसे ही के, फेर घर म कोनो नइ दिखत हे। 10-20 मिनट अउ गा नाटक ह, तहला ना 8-9 बजत ल नाचबोन गाबोन। अउ दरवाजा बंद दिखत हवय। जमुना नोनी हा स्कूल गे होही, नहीं ट्यूशन गे होही। अउ माँ हर तो रात दिन खाली समूह वाला हे, बाबूजी हर तो चार जगह उठइया बइठइया हे। दरवाजा बंद दिखत हे दई। अगर घर भीतर होही, आवाज दूहूं त जरूर आवाज दिही। आवाज लगा के दिखाओ। ए माँ, माँ। ए जमुना, का होगे माँ? कोन मामा कथे? चल तो देखबो। चल तो, चल तो। चल। चल, चल। चल ना यार, चल। माँ, पाँव परत हँव माँ। सुनत हस माँ? देख तो कतका हंसत कुलकत आवत रहेंव माँ, मोर माँ ह दिखही त सुंदर अपन छाती में लगाही, अइसे कहत रहेंव माँ। का मोर से गलती होगे माँ? ते मोला धक्का देवत हस माँ। अरे, तैं काबर हस? का हे तोर घर में तेमा, हाँ? काबर हस तेमा? सुनत हस माँ, आज हमन भगवान माँ की कृपा से, उही देवी माँ की कृपा से आज भंडारा रखे हन माँ, त उही निमंत्रण दे बर आए हँव माँ। ए दाई, हमन हा ई भिखारिन घर मा भंडारा खाए जाबो। तोला अतका भंडारा के साध हे ना, त जा ना सिंगनगढ़ वाला नेवता, हमर घर का बात हे? सुनत हस माँ? का होगे? ले चल माँ, सब मोर गलती होही, माफ करबे माँ। चल मोर साथ में माँ। ए हाँ, तोर संग जाहूँ? हाँ। काबर जाहूँ? कोई जरूरी का जाना मोला? सुनत हस माँ, अगर तोर मन नहीं होही जाए के माँ, त जमुना ला भेज देते माँ। काबर जाही मोर बेटी हा, काबर जाही? ये जमुना सुन तो। का होगे माँ? लात के भूत ना बात से नहीं माने। चल तो दोनों जने धक्का देके निकालथन घर ले। चल, चल। चल, चल, चल। बड़ा ले ठीक हे माँ, तुहर मन की इच्छा नहीं हे जाए के, त कोई बात नहीं हे माँ। देख तो भगवान, आज कतका खुशी से मार दौड़त आए रहेंव मइके घर में। मोला देखही त मार एकदम खुशी हो जाही अइसे के। अउ का बिगाड़े हँव भगवान के, ते माँ हा मोला घर के दरवाजा तक में चढ़न नहीं दीचे, धक्का मार के निकाल दी। चल दई, मैं जाऊं। हेलो, खिलावन और रामायण की तरफ से 50 रुपए का। ए स्वामी। हेलो, मैं राम मोहन। ए स्वामी। देख तो भगवान, ए दुनिया में मोर जैसे अभागिन नहीं हे। काबर सुंदर आ रहे हँव, बाबूजी करा मुलाकात कर लिहूँ, दू चार भाखा सुख दुख ला गोठिया लूँ कहिके मोला घर के देरौठी तक में चढ़न नहीं दीचे माँ हा। कही हत्यारिन पापनीन, का तोला देखे नहीं अन तेला तोर मुंह ला देखाए बर आए हस, जैसे के मोला धक्का मार के निकाल दीस भगवान। चल, मैं तो गांव से आ गया हूँ, सब ला बोल के। अउ गंगा ह बहुत टाइम हो गया, इंतजार करत होही। अरे गंगा। स्वामी। हाँ। स्वामी। अरे का होगे गंगा? अरे का होगे पगली, काबर रोवत हस वो? का बात हे? का दुख ला गोठियाँव स्वामी। हाँ। देख तो स्वामी। का होइस गंगा? का बात हे, बता। माँ बाबूजी घर गे रहेन, सुंदर हंसत कुलकत दौड़त गे हन स्वामी। हाँ गंगा, गे तो रहे, हंसते हंसते खेलते गे रहे गंगा, लेकिन ते आके रोत हस गंगा। का होगे? कोन तोला का बोल दिस गंगा? मोर असन अभागिन दुखियारिन संसार म नइ हे स्वामी। अइसन मत बोल गंगा, तोर सही नारी तो शायद ही शायद कोई जन्म लेके आथे गंगा। का बात हे गंगा, का बात हे, बता ना। सुंदर गे हे स्वामी। हाँ। मोला घर के दरवाजा के ऊपर नाहकन तक नइ दिस स्वामी। आज महूं समझत रहेंव गंगा, अब 2 साल के बाद में ते अपन माँ बाप के घर में जात हस, कितना हंसते हुए ते गे रहे गंगा, आज तोला नइ समझ सकिस। अच्छा गंगा, ते अपन मन ला छोटा मत कर गंगा, हम पति पत्नी सुख और दुख के साथी हवन। गंगा, आज मैं सलामत हंव तो सब हवय। अच्छा, ये एक बात बता गंगा, जब ते गे रहे त बाबूजी रहिस हे वो? नइ रहिस हे स्वामी। एकरे ही कारण गंगा, आज बाबूजी नइ रहिस तेकरे ही कारण। मैं तो उही समय में समझ गे रहेंव गंगा, जेन आज जनम जनम के अंधरा ला आज तोर माँ के कहना में हाथ ला धरा दे रहिस। हाँ। उही दिन समझ गे रहेंव कि तोर माँ में कितना प्रेम हे तेला। हाँ स्वामी। लेकिन गंगा, ते गे रहे त कम से कम एक बार पता करके आ रहते कि बाबूजी कहाँ हवय करके। नइ रहिस हे स्वामी। हाँ। अगर बाबूजी रहितिस स्वामी, त मोर आवाज ला सुन के दौड़ के आ जातिस। दौड़ के आ जातिस स्वामी। मैं जानत हंव गंगा। हाँ। आज पता नहीं, आज ते बाबूजी ह घर में नइ रहिस अउ ते गे रहे गंगा। हाँ। आज देख तो वो कोई महतारी हे गंगा। हाँ। आज ते घर में जब ते कदम ला रखे हस, तोला लात मार के भगा दिस। हाँ। का होइस गंगा? ये संसार में हम पति पत्नी हवन, हम दोनों के जीवन जो हे माता रानी की कृपा से हावे। हाँ, स्वामी। सुख और दुख के साथी अन हमन हा। हाँ। आज चलबो हमन पग पग में गंगा। हाँ स्वामी। एकर लिए तेह निराश मत हो। हाँ स्वामी। हंसते हुए रह, हंसते हुए चल। हाँ। अउ ये माता रानी के कृपा से हाँ। आज हम इहाँ गंगा भंडारा ला करबो। हाँ स्वामी। गंगा। काई? तो मैं जावत हवंव। हाँ। अउ ते तैयारी ला करबे। हाँ। अउ कुछ कुछ अउ सामान लगही ना। हाँ। ते सामान ला मैं खरीद के लावत हंव। हाँ स्वामी। काबर कि गांव के मन भी हे। ले जावा स्वामी। हाँ। हाँ। हेलो। ए, जमुना। हाँ माँ। ते आ गेस बेटी? हाँ। एक ठन बात कहूँ कहत रहेंव तोर जरा। काय बात हे वो, बता ना। सुनबे ना? हाँ। ते एकदम खुश हो जाबे। काय बात हे, बता ना माँ, मैं खुश से हो जात हंव। बताओं? हाँ। तो ना, हाँ। तोर बर मैं हा लड़का खोज डारे हंव। ये काय कहत हस माँ, मैं शादी करहूँ अभी तोर मनपसंद से? अई, त मैं तोर माँ हंव त मोर मनपसंद के नइ करस वो? नइ करों मैं हा तोर मनपसंद से। काबर? मैं जेकर दोनों प्यार करथों, तेकरे दोनों शादी करहूँ। अरे पगली, ये प्यार व्यार के चक्कर ला छोड़। मैं कहत हंव ना, ये लड़का बढ़िया मास्टर हे। कहीं रहे, मोर दुनियादारी से मतलब नहीं, मैं जेकरे दोनों प्यार करथों, तेकरे दोनों शादी करहूँ। चल जा। कइसे हो गे रे? पगली हो गे हस? अपन के माँ ल कोई धक्का देथे? हैं? तोला एक बार में समझ में नइ आय, मैं जेकरे दोनों प्यार करथों, तेकरे दोनों शादी करहूँ। ते हा अभी तोर करा सोचे समझे के नइ हे बेटी, मान जा मोर बात ला। नइ मानों मैं काकरो बात ला, चल जा। समीर। का होगे रानी, काबर चिल्लात हस मोला? सुन ना, हमर घर के मन मोर शादी करबो कि कहत हे। हाँ। सुन ना, मोला ले चल ना। ए ते का बोलत हस अतना जल्दी, ते का बोलत हस ते हा? हमर घर के मन, मम्मी पापा मन लड़का खोज डारे हे कहत हे, आज शादी करबो कि कहत हे, मोला ले चल ना। कब शादी करबो बोलत हे तोर? आज लड़का खोज डारे हे। अइसे का? ते मोला ले चल ना। जाबे त मोर साथ? हाँ। ले चल फिर। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो तोरे संगे बिताहूँ, नवा जिनगी वो तोरे संगे पहाहूँ। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो तोरे संगे पहाहूँ, नवा जिनगी वो तोरे संगे बिताहूँ। रात दिन तोर सुरता, ये जिनगी हे तोर पुरता, तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिनगी मोर मुर्दा। रात दिन तोर सुरता, ये जिनगी हे तोर पुरता, तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिनगी मोर मुर्दा। तोरे मया के मोला पानी पियाबे, मोला पानी पियाबे, नवा जिनगी तोरे संगे पहाहूँ, नवा जिनगी वो तोरे संगे पहाहूँ, नवा जिनगी वो तोरे संगे पहाहूँ। हेलो, खेलावन बरिहा की तरफ। आज गंगा ला मेहा धक्का देके घर ले निकाल देंव अउ जमुना ला अपन सर ऊपर चढ़ाएंव। आज मोला धक्का देके भाग गे। अउ ये बात ला अगर ओकर बाबूजी ला पता चलही, त आज तो मोला जियत जियत गड़िया दिही। हेलो, जगेश्वर यादव, हेमा। हेलो। वो, ए कपाट ला वो। वो। ए सुनत हस? मैं ही जांव का वो भीतरी कोते? ए वो। ए, सुनत हस धन नी? का होगे? कइसे चिल्लाय ल नइ सुनत? काबर रोथस वो? तें हा? हैं? काबर रोथस? काला बताहूं जी? काला बताबे जी? बता ना जी, काय कहत हस? सुनत हस? काय? हमर बेटी जमुना हे ना। हमर बेटी जमुना हा, कइसे होगे? वो भाग गे। भाग गे? लुकाय होही कोनो कना वो। भाग गे वो। भाग गे? हाँ। भाग गे? हाँ। ते जानत हस? मोर आँखी के सामने गे वो। तोर आँखी के सामने में भाग गे? हाँ। अउ ते चुपचाप रहे रहे। तोला के बार चेताय में हाँ? के बार? ते तो मोला इसने लठवा समझ ले रहे। हैं? त मैं का जानत हँव इसने होही कि का जानत हस? बाढ़े बेटी ल चढ़ाबे त का जानत हस? ये तोर मइके हे? ओकर सहेली मन पैसा दे। तोला कतका कहेंव मैं, हाँ? कतका कहेंव? हमर मया कका घलो मोला पाछू ल चेताय, कइसे हस रे टूरा? तोला तो वो हंसी ना। मइके ले पैसा लानबे ते, हाँ? मइके ले लानबे, रो के डरवाथस, हैं? के बार कहेंव तोला, मत चंग चंग कूदबो कहस, कूदबे चंग चंग। काय बिगाड़े रहिस तोर गंगा ह वो? काय बिगाड़े रहिस तोर? तोर कुछ बिगाड़े रहिस हे? बता ना वो। आज कइसे तोर मुंह ह नइ चलत हे? आज कोई मौसी नइ हे का तोर इहाँ? हैं? दौड़त जास मौसी कना, नहीं मौसी कहस, आज कना मौसी वो। काय किहिस तोला वो? मोर किस्मत के ल खाथों, भगवान के नाम लेथों किहिस, उही ह सही ए। जेकर किस्मत में रही ना, उही ह खाही, अउ जे भगवान के नाम लिही ते ह। तोर किस्मत में नइ रही ना, तोर मुंह के ह उलगा जाही। जा भाग मोर घर। मैं कहाँ जाहूँ जी? कहाँ जाबे? कहाँ जाबे तेहा? कहाँ जाबे कथस? ते कहूँ जा, अतका बड़ संसार में कहूँ जा, मोला अब तोर जरूरत नइ हे। मैं तो अकेला के अकेला रहि गेंव। ते ना मोर घर में अउ दोबारा मत आबे, तोला बता देथों मैं हा। सुने कि नहीं? एह बार बार पदोतरिस देख न जी मोला। कहीं कहों तहन मइके जाहाँ कहे, मोर दई घर जाहाँ कहे। ते ह ना, ते जा तो, ते हा अउ मती चाबे, ते जा। ते जाबे त जा, नहीं त देख ले। हाँ, तड़ा तड़ दिहा मैं हा। एह मोला नाच नचा डारे हे जी। हैं? दौड़ दौड़ के मइके, मैं सिधवा आदमी, सिधवा जाना। एह मोला ए कोतवाल। कइसे? एती आ, तोला संसार में मइनसे नइ मिलिस, हैं? कइसे होगे त? अंधवा कनवा ल धर के आबू, कहाँ तोर कोतवालिन बला एती? कहाँ रे? कोचकालिन? आ कोचकी तो एती आ। पारी लग गे हे कस लागत हे रे। बस डिप्टी वाला जाहूँ, डिप्टी वाला कहाँ? डिप्टी लगही तो ये। एती आ तो, एती आ। एती आ। माइक दे ला जी। हेलो। हाँ, चालू। काय? एती आ तो। कैसे? तुमन ला संसार में मनसे नहीं मिलिस वो? ए दई, दुनिया भर ला गे हन, कहाँ झाला, कहाँ रायपुर, ओती, अउ ते जिसने कहे रे, तिसने मिलिस। अब बेचारा हा एक झन मिलिस, अंधा करवा तो लाने, त बढ़त खा तो कमाथे का? हाँ, ठीक है, एती आ। हाँ। मैं कहे रहेंव तुमन ला अंधवा करवा लाने बा। दुनिया में जोन चीज मिले वो चीज ला ते धर के लानबे कहे रहे। कोन किहिस हे? कोन किहिस हे? तुंहर गौटनी नहीं कहे हे? हैं? तुंहर गौटनी ना? गौटनी किहिस ना? हाँ। त कैसे मोर नाव लेथस? नहीं, नहीं, गौटनी कहे हे। नीचे मत उतर, एती आ, ऊपर आ। तो ओला फेंक ना वो, काहे वो? एती ऊपर आ। अरे, हमन गांव के कोतवाल, कोतवाली ले कैसे ओकर मारे के हिम्मत होई? धास करबो। हाँ। हाँ। रे, ती रे। सब तोर सेती, सब तोर सेती, जानथस? कति तोर सेती हे, ती पैरा से पिटान ते मोला खजवात हे। अरे, ये तो ए, चल। जाते हमें हन जाओ। जा, कुछु नहीं करे, मोर रहत ते फिकर मत कर। हाँ। या। एती आ। ए सुन। कैसे? तोला मार नहीं खाना है ना? नहीं। नहीं खाना है? हाँ। तो मोर ना, मोर बेटी ल खोज के लानो तुमन। बजा फंसाई दादा ये हा, एक झन दमांद लान कथे, अउ तहन बेटी ल खोज के लान कथे। अरे! ते ओकर बात कैसे माने? जाथन, जाथन वो, खोज के लानबो। मोर बात मानबे कि नहीं मानबे? आई? मानबे कि नहीं मानस? मानहूँ, मानहूँ, मानहूँ। मानबे ना? हाँ। मोर बेटी हा ना। जय हो, अच्छा बनथे। जय हो से बहुत ठीक होथे। ए, नहीं भागे सी, अरे, अरे, मेरे रहते तुम फिकर क्यों करते हो रे? ओ डार्लिंग, इधर आइए। अब्बड़ सैर कथो ना तुमन। नहीं कहा ना मन बाबा। सैर कहो तो ले तो सैर कहो। सैर कहो ना। सैर कह ना। काय सैर कथस? आ एती कबे। आ कबे आ ना। गाल बिगाड़े बा। जात हूँ वो। हाँ। खोज के लानहूँ। तबो के ठेका ले, एकरे से केहूँ गड़ौना तो मत ले। तोला के हरे सुखड़ी, रगड़ी। हाँ। कपाल जतके लगे ततके के, अपन छोटे बेटी ल खोजे जा। ए, सुन, मैं बतात तुमन ला। तुमन सब ला जानत हो? हाँ। सब ला जानत हो ना? काला जानत, ज्यादा में हाँ, वो जानी। अरे, सब ला जानत हो ना? जानत हन वो। मोला बताए हस? गौटी ला बता रहे हो, दाई में हाँ तो गौटी तो हंसे मजाक उड़ा देथे। तो बेटी इसने होही, ऐसे होही के कथे, तो ओकर तो मुँह के देखे में नहीं सके। मैं तोला बतात हूँ, 10 मिनट में मोर बेटी खोज के आना चाहिए।